बोलो सियापति रामचंद्र की जय। वर्णाश्रम निज निज धर्म, निरत बेद पथ लोग, अउ चलही सदा पावही सुख ही, नहीं भय शोक न रोग। प्रस्तुत प्रसंग में प्रस्तुत भाव, राम राज्य सर्वसम्मत के राज्य के संघरा संघरा वर्ण अउ आश्रम व्यवस्था म विभाजित रहिन संत समाज। हर वर्ग के योग्यता अनुसार वर्ण व्यवस्था बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज राम राज्य के विशेषता के रूप में रखिन। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र, ये चार भाग में चार ठन खुरा के रूप में वर्ण व्यवस्था आपके और हमर बीच में पल्लवित रखिन हे। और संघरा संघरा आश्रम व्यवस्था, जेमा मनखे के आध्यात्मिक और पारिवारिक चहुमुखी विकास हो सके, ये बात के ध्यान में रखत ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ और संन्यास आश्रम, ये चार ठन खुरा के संघरा म राज्य और साम्राज्य के बेहतरीन उन्नयन और समन्वय के साथ राज्य और साम्राज्य की सुदृढ़ता ला बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जनमानस के बीच में पल्लवित करिन हे संत समाज। और ये वर्ण अउ आश्रम व्यवस्था के संघरा संघरा वो राज म कोनो ढंग ले मनखे के जिंदगी में तकलीफ नहीं रहिस, बाधा नहीं रहिस, व्याधा नहीं रहिस। हम सब संसारिक माया मोह में फंसे हन संत समाज। जिंदगी में जब तक संतोष रूपी धन के प्राप्ति नहीं होही, हमर तोर जिंदगी में भगवत भक्ति मिलने वाला नहीं है। गोधन गज धन बाजि धन और रतन सब खान, और जब आवे संतोष धन, सब धन धूरि समान। जब तक हमर तोर जिंदगी में संतोष रूपी धन नहीं आही साहब, तब तक ये जिंदगी में राम राज्य के परिकल्पना नहीं कर सकन। काबर? चारों डहर पापी के पाप हे, जैसे रावण के बेटा कस राज हे। अइसन दुनिया ला काबर बनाए बाबा, उही दिन हे, उही रात हे। उही दिन, उही रात म कोनो कोनो मनखे समाज म अइसन अइसन करम करके चल देथे, जेन ला समाज सुरता रखथे साहब। तोला मोला सबला जाना हे, फिर जाए के तो 10 बहाना हे। वो समय हमर तोर जिंदगी म वर्ण अउ आश्रम व्यवस्था के निरूपण करत बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हमर तोर जिंदगी में सर्वांगीण विकास मनखे के कइसन हो, रामचरित मानस के बीज मंत्र हमर तोर जिंदगी म अव्यार तृतीय दिवस के पावन बेला में आप और हम सब चलत हन। हम सबके चाह हे कि हमर तोर जिंदगी घलो राम राज्य के भांति हो। तोर जिंदगी अयोध्या हे गा, कब? समर्पण हे, सादगी हे, त्याग हे, परित्याग हे, भगवान के चरण में प्रेम हे, सद्भावना हे, वंदना हे, आचार हे, विचार हे, व्यभिचार हे, वो अयोध्या के परिचायक हे भैया। तोर शरीर में कोनो दुराचार हस, अत्याचार हस, पापाचार हे, कुकर्म हे, दुष्कर्म हे, कुनीति हे, कुविचार के बढ़ोतरी हे, त तोर शरीर ह, तोर जिंदगी ह, तोर समाज ह, तोर परिवार ह लंका हे भैया। संत महात्मा मन कथे, मनखे जियत जियत सरग अउ नरक के दुख ला भोगथे गा अइसे। काबर मरे के बाद कोनो देखे नियन, कोनो जानत नियन कि वास्तव में होथे का। आज संत शिरोमणि बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हमर तोर जिंदगी में वो शांति के दीप प्रज्वलन ये राम राज्य के रूप म करे बर चाहिन संत समाज। बड़े शहर म मनखे रे तोर नाम कहाँ हे, अजट बजट ला देख गा तोर नाम कहाँ हे। दू कौड़ी के मनखे रे तोर दाम कहाँ हे। रावण भोगत हे राज ला, तोर राम कहाँ हे। आज आप हम सब उही राम के तलाश में कुंदरूपारा के विशाल मंच, जेन ला सजाए बर कतका कड़ी मेहनत लगथे, वोला एक आयोजक प्रायोजक ही समझ सकथे संत समाज। और अइसन विशाल मंच के निर्माण के संघरा में आप ला हमला राम भक्ति के संघरा में जोड़े हो। हमर गांव के एक झन टुरा गरियाबंद गे रहा गा, टाइल्स ठेकेदारी काम करे बर। रात के 12 बज गे रहा हे, ओ डहान ले ट्रैक्टर आत रहा हे, ए डहान ले हमर गांव टुरा जात रहा हे। चौराहा रास्ता म अलकरहा एक्सीडेंट हो गे रहा हे, ओकर गोड़ो टूट गे रहा हे, ओकर माथो फूट गे रहा हे। खतरनाक एक्सीडेंट हो गे रहा गा, ओकर गोड़ो टूट गे रहा, ओकर माथो फूट गे रहा, तिहां वो टुरा हाँसत रहा। हमन कहेन, "कइसे हाँसथस रे, तोर गोड़ टूट गे, तोर माथो फूट गे, जा रे भइया, ते मेका आराम, बढ़िया आराम करबे, दलिया भात खाबे जी," अइसे। हाँ। वो कहा, "मैं जानत हों गा, मोर गोड़ो टूट गे हे, मोर माथो फूट गे हे, फेर कनिहा म बांधे रहे हों चेपटी, ते अभी तक ले नी फूटे हे," अइसे कहत रहा। आदमी कइसे राम राज्य के परिकल्पना करबे? दाई ददा मन आज सोचे बर मजबूर पड़ जथे महतारी कि मोर लोग लइका ल मुही ला काठी पानी देल झन लाग जाए, अइसे कि। होंठ पे जिनके उगे सच्चाई, धुआं उड़े आसमानों में। गांव में जिनके उड़े चमन और फूल खिले बागानों में। आओ कदम से कदम मिलाए, गीता और कुरान की ये धरती हिंदुस्तान की, ये धरती हिंदुस्तान की। वो समय में आप सब रामचरित्र मानस ला जीवंत रखे हो संत समाज। आज राम राज्य, सर्वसम्मत के राज्य, साम्राज्य के संघरा में हमर तोर जिंदगी में एकता के सूत्र के साथ वर्ण आश्रम व्यवस्था के संघरा में मनखे के जिंदगी में प्रस्तुत भाव ला जोड़ी। का? दैहिक, दैविक, भौतिक तापा, राम राज नहीं काहू व्यापा। कोनो ढंग ले, कोनो प्रकार के कोनो मनखे ला तकलीफ नइ रिहिस, परेशानी नइ रिहिस, दुविधा नइ रिहिस, विषम परिस्थिति नइ रिहिस, ओकर नाम राम राज्य रिहिस। आवव गीत संगीत के संघरा बोलो सियापति रामचंद्र की जय।